परेशान न थी पले खंजी परी थी। तू के रही? सरदार शाहजमा जे बाग ते चौकी दींदो आया। तुझी भी खबर थम तो हाशिम जेड़े कंधार मुर्स भाईटी आई। एड़ी जान हुंदे भी लोफरन वांगुर जे रस्तो रोकियो थई। एहसास तो अचे तहां जी तंगी ते। कदे शेर मथा सवा शेर होयो, अज वेले जे ले मोहताज आयो। तू छा कंदे? रोजी रिस्क अल्लाह जे हथ में आ, वो पाणे दींदो। हीलो कंदो तो वसीलो थींदो। छा मतलब? मां तहां जे कम अचण चाहियां थो। तू असां जे कम ईंदे? केड़ो तू असां जो मिट आहे? मिट नाया जे चाहिंदो बि थी पवंदुस। बकवास बंद कर। अज चयो थई सुभाणे न थे जाए। बेहया के जाए जा। जरी न करे त करे छा? निभागिन जी नजर खाई वई घर के। वसंदो खिलंदो घर उजड़ी वयो, अदा कुछ अख पट। अन्या बि वक्त थई धीअरनि खे परणाए छॾ। भाई तुंहिंजी मर्ज़ी आहे त मां धीअरूं खारीअ में खणी होको ॾियां, मूंखां कोन पुॼंदो। होको छो थो ॾी? जेकॾहिं हिन ॻोठ में केरु धीअरूं नथो वठई न त खणी ॿिए ॻोठ में ॾेई छॾ। पंहिंजी ज़ात बिरादरी जा माण्हू खुटा आहिनि छा? तोखे छो अची फिफड़ी लगी आ? तुझी कमाई तो कोन थियूं खाइन न, पंहिंजी कमाई थियूं खाइन। अदा कमाई जी ॻाल्हि कोन्हे का। जवान धीअरूं माइटनि जे दर ते कोन थियूं ठहनि। ख़बर संभाले, पर मां छा करियां? तूं हिन घर जी वॾी आहीं। तूं को ढंग जो संग आणींदीअ न त मूंखे ख़ुशी थींदी। इनकार कोन कंदुसि। ठीकु आहे अदा, ॾिसां थी को संग। पर अदा हाशिम अलाए कॾहिं जेल मां ईंदो। तूं कुझु कर, वञी सरदार खे मिंथ मेर कर। हाँ भाई, जेकॾहिं हू सरदार मुंहिंजे दर ते हली आयो आहे त मूंखे बि उन दर ते वञण में को ऐब कोन्हे। बाबा, रात का घर में कुछ भी कोने। अटो खंड पत्ती सब कुछ खत्म थी वयो आ। सची पुट, अॻी पीढ़ीअ ते छेलो विकिणी घर जो सीधो वठी आयोसि। सो बि ख़त्म थी वियो आहे छा? ॿुधाए त सही। हाँ बाबा, अदे जे उज़र खाई में घणा मेहमान आया हुआ। इन जे करे घर जो सॼो सौदो खत्म थी वियो आहे। ठीकु आहे, फिलहाल मां बादल जे दुकान तां ओधर ते सामान वठी थो अचां। ईंदड़ पीढ़ीअ ते को ढोर खपाए पैसा ॾेई छॾींदासीं। ठीक है बाबा। अदा केतिरा ढोर खपाईंदे? बाक़ी बचो छा अथई? नर पहिरू सभु खपाए छॾी, मादियूब खपाईंदे। बाक़ी घर में बचो छा? जरी न करे त करे छा? भाॼाई, बचंदो नालो अलाह जो, बुख ते कोन वेहंदासीं। जेसि ताईं माल आहे तेसि ताईं पिया खाईंदासीं। खुटी वियो अलाह मालिक आहे, हुन जे खज़ाने में का कमी कान्हे का। बेशुक्री जेॾी महिल ॾिस क्रोध लायो बीठी आहे। जरी न करे त करे।
ख़बर चाचा पलिया सुञाई पंधु करायो थी छा बस अब मजबूरन जा पहाड़ टूटी पिया है सब ख़बर थी कुछ सामान घुर्ज तुंहिंजनि मजबूरियुनि सां मां बदल न आहियां चाचा पलिया अॻ में बि तोॾे 2-3 रहियल आहिनि हाणे सामान कोन मिलंदी वरी मथां नओं सामान खणंदे ईअं कोन थींदो बाबा तले हिन पीढ़ीअ ते पहिरू खपाए तुंहिंजा सभु पैसा पहिरूं पीढ़ीअ ते खपाइण खां बहितर अथई धीअरूं खपाए धन वठ पोइ ठठ कर अचल न्याणियूं जानवर न आहिनि जिन खे मां खपायां अनपढ़ियो इंसान ज़रूर आहियां पर अल्लाह एतिरो अकुल ज़रूर ॾिनो आहे जो सुठे ऐं ख़राब जी सुञाणप रखां पर तूं शायदि बेईमान आहीं जो कंहिं भाउ जो भरम नथो रखीं न्याणियुनि खे हथ जो सीधो सम्झी विकिणा ॿुधी न मरा मूंखे हिकु ॾींहुं राह रबानी रसणो आहे कहिड़ो जवाब ॾींदुसि बादल धीअ भेण जो पैसो वठण भाड़ बराबरि आहे जेको जे एॾो गैरती आहीं त वञी घर बुख मर मूं वटां कुझु कोन मिलंदी कोन मिलंदो सामान दे चाचे खे सामान ई वटि पैसा न दिलदार मूंखे तुंहिंजो थोरो न खपे मूं ते इहो अहसान न कर मां पलियो आहियां पलियो हाशिम जो भाउ आहियां मूं सदाईं सुख ॾिठा पर अॼु अलाह अला कहिड़ा इम्तिहान थो वठे अॼु ॾुख आहिनि पुठियां सुख बि ईंदा चाचा पलिया महल में मदद करण वड़ वारनि जो कमु आहे अॼु तुंहिंजे मथां आई आहे त सुभाणे मुंहिंजे मथां बि अची सघे थी हा पलिया कान मूंखां पोइ दर थो वठी न ही बि त उधारा थो ॾिए न बादल वक्त में कम अचण चाहियां थो चाचे पले जी हा हा छो न दे दो कड़ ॿुधा पलिया कान कहिड़ो सामान खपई अजय ही वठ पैसा बादल खुटी पवन मूंखां ॿिया वठिजां हा भाऊ दिलदार जल्दी सफाई करे वठ तकड़ी थी हथ खतर पई छा अखला आस्ते आस्ते लगी पई आ आया पे मेरी कुआं फसल है छा वो पोछण ही पान जल्दी करे तकड़ी थी भागी छोरी साह कढी छॾिस हले ना ये भागी काश सुधरती अथी हालिया ते बिगड़ी आई छा ने भागी के मुंह 1000 दफा समझायो है तो 10 साल के एलर्जी थी दिया वो बस सागी का चंड चंडा लगी पई तस इन मैमूली ॻाल्हि तां एतिरा तड़का न थी हालिया खे चमाट भी हई थी अथी अलाए छो तो खां या ॻाल्हि विसिरो थी वञे त आलिया हिन घर जी नौकरियाणी न आहे हिन घर जी नूंहं आहे शू यो तू पियो ॻाल्हाई हा दी मां थो ॻाल्हायां शमू इहो न विसार त ही खून जी टट्टी में आयल आहे तुंहिंजी ज़ाल न आहे न दे हिन खे एॾो वॾो रुतबो ऐं जंहिंजी लाइकी न आहे छा खून कहिड़ा खून कहिड़ो असांजो सौट मासात मुओ आहे दरिया खान जा पालतू वाठा मुआ आहिनि दरिया खान को मुंहिंजे पुफीअ जो पुटु कोन्हे जो वेही उन जो पाड़ पाड़िया शमू त समझ में नथो अचे हिन छोरी त कहिड़ो जादू करे छॾियो आहे जादू हिन नाहे कयो
इहो फ़ैसिलो मूं पाण कयो आहे। हिनखे उहा इज़त मिलणु घुर्जे जेको हिन जो हक़ आहे। चली वञो ॿई हितां। पची पंजी न दादलीअ खे दिमाग़ ख़राब थी वियो आहे तुंहिंजो। हलाणे दादली जे करे भेण सां को विढ़ी इनखे कुझु बि न चओ। सवाल कढिजी वियो। अचो चाचा। आगाई पीवारा पिरकारा। चाचा कावन जा बचा कावई थींदा। सच तो चई पीर जी हंज में हुजिया तो मुझे आँव के रात सुर रही हो मुखे हड़ खड़ी दी मास पोइ भी मयारी मुखे कदो रहो। चाचा हाँ मुखे ॾिसी मयारू छो था ॾियो? इन करे जो वित पुण्या ते वेंदी आ तुझो पी खपरना मुखाउड़ी बणजी उन था ॾींहं गुज़ारिया। अच्छा मुखे भी वहाँ नाम था समझो। तुझा पैर पी वारा ॾिसां थो तॾहिं तो मिसाल ॾिए मता सुभाणे तूं मुंहिंजी तिरीअ ते खीर पी मुखे डंको हणी। चाचा या तुझी असरत जरूर पूरी थी। निभागो बकर बासे कुकुड़ नहीं छलका टंग भजी वरी कांजी दी टंग भजी इहो पे तो कोई के मार पैसे मोहब्बत जो तावीज़ लिखाए वियो आ बासे ई बकर वरी कुकुड़ खणी अचे बीठा खुदाए खुदी बसरा तू सही मानू नहीं मां तुझी दा सरदार के भी दई आयो हां। बसरा जड़ी कच्चे तड़ी पक्के पहुंचा फकीर फिरंदा था रहन पिया तुझी दा हमके छा कदी माण्हुनि सां पई थी मोहबतूं मिलाई बाक़ी मूं ॾोहो कयो आहे। तूं आई संड मूंखे का तूं जपण आहे जेका ॿ टे ॿार बि त ॼणे ॾे बेगा छल बाहि लॻंदे पहिरियों पंहिंजो बूथ ॾिस पोइ वरी अहिड़ियूं ॻाल्हियूं कर। छो छा थियो आहे मुंहिंजे बूथ ते गाफिले ढारियल आहे। मां सदा मलूका हथो कटो जवान आहियां। बस कर त वीर मुठे हणी कया न पूरो खबरदार मूंसां तिखे लफ़्ज़ में न ॻाल्हाइजांइ न त छा कहे छा कंदे तूं अरे बसरा कच्चे हुजे या पके हुन जा फकीर फिरंदा था वतन घणो गोड़ न कर त फंजरा आहिनि घाटो मां बि
डंडो हणी बनी विझंदो साईं वीहो त तोखे मां चङी तरह थी ॾिसां पई वीहनि तो सॾु कंदी आहे न अजल कोन थी वरा मुंहिंजा भॼड़े बेटा भॼ निकिरी वई केटा निकिरी वई के हथ चढ़े हा पोचा फकीर बि फिरंदा था वतनी ईअं खटे अचे घर कढंदई जो ख़बर ई न पवंदई ससी छा थियो अदी हो दिलदार छा है दिलदार की खैर त आहे अदी अदी हो असांजे घर जे साम्हूं बीठो आहे ससी मूंखे तुंहिंजी ॻाल्हि 16 आना सम्झ में अची वई आहे अबे जे मथां जेको सीधे सामान वठी ॾियण जो एहसान कयईं तो उनजो मतिलबु ठीक सम्झो आहे हिन कमीणे जी अखा तो पर असीं भी पले खान जड़े परे मुझसे जू धीअरियूं आहियूं इज्जत सां वञी सम्झायांसि थी दिलदार जी अदी तो जेड़े बेगरत भाग खट खाली चंगी आ जे करे मां चाहियां त पाड़े वारनि खे सॾु करे तोखे संसार कराए सघां पर न मोहलत जाए थी कुछ माण पो सिख ससुई जे पोयां लॻण छॾे दे असां अॻ में ई घणा दथियल आहियूं हिकड़ा जख्म छुटा न आहिनि त वरी ॿिया तूं तो लाई मारे विझंदी सान मतां तूं समझी त चाचो हाशिम जेल में आ त तूं असांजी भेल कंदे अबे जे ॾोकड़नि जा एहसान करे नंग टकी ने तारा कढे छॾींदी सां हले वञ ता मां चवां थी हले वञ ता सुभाणे पहिरियों खपाए तोखे तुंहिंजा पैसा ॾेई छॾींदसि निकुर निकुर ता असां बाबे पले जी इज्जत आहियूं असां बागुल आहियूं असीं बख्तावर आहियूं पैसनि ते पंहिंजी पत कोन विञाईंदियूंसीं पुटनि जी पहिरो ॾेई तुंहिंजी हिफ़ाज़त कंदियूंसीं तुंहिंजी हिफ़ाज़त कंदियूंसीं जड़ा वसफ़ा अथस तेड़ी भी अख हाण समझ में अची वई त कमल जो गुल गंद में छो फुटंदो आहे वाह कुदरत वारा वाह